ॐ जातवेदसे शृणुवाम सोममराति यतो निदहाति वेदः शरपर्षदि दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुर्जात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलसुष्टां दुर्गां देवीगुं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्योऽस्मास्यस्ति दुर्गाणि विश्वा पुच्छपृथ्वी बहुलान उर्वी बहवातोकायतनयाय संयो विश्वानिनो दुर्गः जातवेद सिन्धुननावा दुरितादिपरसि अग्ने अत्रिवन् परसगुणानोऽस्माकं बोध्यवितरणं पृतनाजितगुं सवमानमुग्रमग्निगुं भुव्यम परमासदस्तात् सनः पर्षदि दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो दुरित्याच्यग्निः प्रज्ञोषि कमिड्वो अध्वरे सनाच्चा होतानव्यसत्सि स्वाञ्चाग्ने तन्वं प्रियश्वासद्व्यञ्जसौभागमायुजस्व गोभीर्दिष्टमहिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चर्यमः नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकह्यमादयन्ताम् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ यवदाद्रवसंरणचितं दिवो दास्यं वद्यस्वाय दास्ये या सस्वन्तमाचकसाधावसं पुनिन्ता ते धात्रानितविषा सरस्वती इयं सुस्मेभिर्विशका इवार्धस्सानुगिरिणां तविषेभिरोर्मिभिः पारावतग्निमोषे सृक्तिभिः सरस्वती मा विवासे मदितिभिः सरस्वती देवनिधो निबर्ह प्रजां विश्वस्य वृषस्य मायिनाः उतक्षितिभ्यो वनिरविन्द्यो विषमेभ्यो अस्रो वाजनीवति प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवति धीनाममित्रवोतु यस्वा देवी सरस्वत्यो ब्रूते दनहिते इन्द्रं न वृत्तदूर्वे त्वं देवी सरस्वत्याववाजेषु वाजिनी प्रतापोषे वनसनि उतस्या न सरस्वती घोराहिरण्यवर्धने ऋतग्नेवश्लिष्टितिं यस्या अनन्तो हरुतत्वे सरिष्णुन्नवः अवच्चरतिरुर्वतु सा नो विश्वा अदिद्विषा शरण्या ऋतावरी अतन्न हेवा सूर्यः उतना प्रिया प्रियासु सप्तस्वसासुष्टा सरस्वती स्तोम्याभूत् आपपुषी पार्थिवान्यूरजो अन्तरिक्षं सरस्वती निजस्पातु त्रिसहस्ता सप्तधातु पञ्चजाता वर्धयन्ति वाजे वाजे हव्याभूत् प्रया महिम्ना महिना श्रीकिते धुम्ने विरण्यावसामस्तौ हदेवुनियुग्मने कितोवस्तित्याचिकिदुषा सरस्वती सरस्वत्यभिनोने शिवशिवमापस्पति पैसमानादक दिवस्वान सख्या वेश्या च मात्रक्षेत्राणि ऋणानि गन्मः प्रक्षोदसा धायसा सस्रयसा सरस्वती धरुणमायशीपु प्रभावदानारत्येव याति विश्वा आपो महिना सिन्धुरण्याः एका चेत सरस्वती नदीनां शुचिर्यति गिर्भ्यः समुद्रात् प्रायचितन्ति वनस्य पुरैर्वृतं पयोधेनावसाय सा वावृतेन योसनासु पुरुषासि शुरूषवै